का है भौजी, हमने लोग से पटबू की ना हो? शादीशुदा बानी हम बानी ना कुंवार हो, पीछा मत करो देखो दोसर दुआर हो। चला भौजी, हम माना तानी तू शादीशुदा बारू, लेकिन भतार से मन भरत बा ना? से आईनी ससुराल खाली हटता पानी डाल, चूल्हा चौका में तू रात दिन खटैला। भतार खाली चूल्हे चौका में खटैलस कि आरो कुछ कैलस, बतलाइबू? हमर फूलल फूलल हमर फूलल फूलल गाल बच गइला, ई जवानी रजऊ माटी में मिलैला। का है भौजी, अही खातिर न कहलिया जे हमनी से पटबू त का कहलू शादीशुदा बानी? ठीक बा, जा तो अपन जवानी माटी में मिलावा या चाहे कोई बाजार में बेच के आवा, हमनी लोग के का बा, जा बेच। एगो बात सुन हो, एगो खुशखबरी बा। अरे का खुशखबरी बा, बताइबू? ठीक बा, पलानी में चल जाई ना तो एक बेर फोनमा कर दिए, फुल मजा देव। चढ़ल जवानी रहे तो का कैले सो, बतलाइबू? कोनो दिक्कत ना लेवे के, दहेजुआ पलंग चुरुर मुरुर करबे करेला। अगर हमनी लोग के जरूरत होई ना तो बताई है। भौजी, हमनी लोग के जरूरत ना पड़ी, खाली भतरे के देबू। अरे का है भौजी, हम लोग अलग झक मारे खातिर बैठल बानी का, खाली हिलाइए के देखेबू, देबू ना? मेरे पास नहीं क्या राजा, छू के देख बदन ये अरे भौजी, सबके मालूम बा सबके पास रहेला, तो इशारा कल जरूरी बा, इज्जत नहीं के का?